ओम श्री गणेशाय नम नमस्कार बंधुगण आपण मानक आम यूट्यूब चैनल को स्वागत। आज ए भिडियो रे आमे आपण मानक कहिबा पई जाउछु विशेष रूप रे आपणक पई ए दुई दिनर स्थिति विषय विशेष रूप से जदि कहबू ए दुई दिन रे आपणक पई कौन रहिबो विशेष भाव रे स्थिति केउ सबु जिनिस रे आपणक फायदा हेबो केउ सबु जिनिस रे आपणक सावधानता अवलंबन करबाकू पड़िबो आपणकर लव लाइफ किपरि रहिबो क्यारियर किपरि रहिबो बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो एवं स्वास्थ्यर किछि महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपणक देबू आउ वीडियो शेष रे आमे आपण मानक किछि उपाय विषय रे मध्ये कहबू जहाद्वारा आपण ए दिन को आहरी अधिक शुभ और मंगलदायक सब्यस्त करें। आग को वीडियो आरंभ करने पूर्व आमर आपण को रिक्वेस्ट कि जदि आपण आमर ए चैनल नुआ आछंती चैनल को सब्सक्राइब करंतु सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु जहाद्वारा समय समय सह नुआ नुआ वीडियो नोटिफिकेशन आपण को मिलिबो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपणक पई विशेष रूप रे ए दुई दिनर स्थिति। जदि विशेष भाव में आमे सबुठारु प्रथमे कहिबा कि कौन आपणक पई सतरे पॉजिटिव रहिबा पई जाउछि विशेष रूप से जदि कहिबा किछि राजनीतिक लोकंक द्वारा साक्षात आपणकर लोकप्रियता को बढ़ेइबो सांगरे जन संपर्कर कायरा विस्तार मध्य हेबो संतानक तरफरु तांकर क्यारियर को नेकी आपणको कोनोसी शुभ समाचार मध्य मिली पारे आपणकर सिद्धांतवादी दृष्टिकोण समाज आउ धार्मिक स्थल रे आपणको सम्मान जलक उपाधि मध्य प्रदान करिबो विशेष भाव में धार्मिक आउ आध्यात्मिक गतिविधि रे आपणकर महत्वपूर्ण योगदान मध्य रहिबो प्रॉपर्टी संबंधित कौनसी अटकीथिबा कार्य पूरा हेबार विशेष रूप से संभावना रही ता सहित जदि आमे कहिबा आपणको भल खराब चिंता मध्य आसीबो एहा सहित भाग्य संतान संबंधित कार्य रे मध्य सुविधा प्रदान मध्य करिबो आपणकर विवेक एवं आदर्शवादी स्वभाव विशेष रूप से आपणक पई महत्वपूर्ण उपलब्धि मध्य प्रदान करिबो ग्रहंकर स्थिति आपणक पई किछि संतोषजनक मध्य रहिबो जहा आपणक खिलाफ रे रहिथिला एबे से सब मध्य आपणक सपक्ष रे आसीबो आउ संबंध रे मध्य काफी सुधार आसीबो सबु कार्य आपणकर शांतिपूर्ण रूप से संपन्न हेबार नजर मध्य आसीबे ता सहित भावुकता कारणरू व्यवहारिक दृष्टिकोण आपणक कार्य मध्य देखा देबो आपणकर सकारात्मक आउ संतुलित भावना आपणको आग को बढ़िबा और निजर कार्य को सुचारू रूप से संपन्न करिबारे मध्य सहायता प्रदान करिबो घरे कौनसी धार्मिक उत्सवर आयोजनर योजना मध्य बढ़िबो आपण पुणी थरे निजे निजे को ताजा अनुभव मध्य विशेष भाव में करिबे एहा सहित अटकीथिबा बड़ पेमेंट मध्य मिलिबा कारणरू आर्थिक स्थिति रे काफी समय पर्यंत सुधार आसीजिवो जहाद्वारा आपणको काफी सुकून मिलिबो आउ आपणकर मन बहुत अधिक प्रसन्न रहिबो। आसंतु जानिबा आपणक पई कोन नेगेटिव रहिछि कौनसी प्रकार उधार ठारू आपण दूरी के रुहंतु धन लेन देन संबंधित कार्य करिबा ठारू छलना बा धोकार शिकार मध्य आपण होई पारंती कौनसी भी कार्य करिबारे अधिक भाबी चिंती काम करंतु नहीं एहा द्वारा समय आपणक हाथरू मध्य जाई पारे सामाजिक वस्तु को मधुर बनै रखिबार आवश्यकता रहिछि केबे केबे किछि नकारात्मक पुराणा कथा पुणी थरे उठी मध्य पारे जो कारण पाई आपण आपणकर मनोबल रे काफी टाइम पर्यंत कमी अनुभव मध्य करिवे निजर स्वभाव को पॉजिटिव बनै कि रखंतु ता सहित ए कथारे मध्य ध्यान देबार आवश्यकता रहिछि कि आपणकर सरल स्वभावर किछि लोक माने नाजायज फायदा मध्य विशेष रूप से उठाई पारंती जहाद्वारा आपणक मनर स्थिति किछि विचलित मध्य होई पारे अन्यर फैसला सुझेबारे आपणकर केते कार्य मध्य अटके पारे काहा सहित कौनसी वादा करिसेंती से वादा को अवश्य पूरा करंतु नचे समाज रे आपणकर छवि बिगिड़ी पारे एवं किछि लाभदायक होइकि भी आपणक कार्यरु स्थिति बाहरी मध्य जाई पारे एहा सहित जदि विशेष भाव में करिबा देखावा ठारू आपण दूरी के रखंतु ता सहित धन संपत्ति रे नुकसानदायक स्थिति जदि रहिछि तो सेथिपाई कौनसी प्रकारर निवेश को आपण बिगिड़ी दियंतु संपत्ति संबंधी विवाद रे मध्य विशेष रूप से जदि आमे कहिबा भाईंक सहित संबंध आपण खराब करंतु नहीं
ପିଲାଙ୍କର ଗତିବିଧି ଉପରେ ଧ୍ୟାନ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତାଙ୍କର କିଛି ଭୁଲ ଆଦତ ବା ସଙ୍ଗତି ଆପଣଙ୍କୁ ପରିଶାନୀରେ ପକାଇପାରେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟସ୍ତ କରିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଯାହା ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କାଫି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଘରର ମାହୋଲ ଅନୁଶାସିତ ଏବଂ ଖୁସିଭରା ମଧ୍ୟ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ବନେଇ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟାକୁ ସୁଲଝେଇବାରେ ଆପଣଙ୍କର ଜୀବନସାଥୀ ଆଉ ପିଲାଙ୍କର ପୂରା ସହଯୋଗ ରହିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ କାଫି ବନିକି ମଧ୍ୟ ରହିବ। ଅତି ସମ୍ପର୍କୀୟଙ୍କ ସହିତ ମେଳ ମେଳାପ ଏବଂ ବୁଲାବୁଲିର ପ୍ରୋଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନିପାରେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଘର ପରିବାରର ବାତାବରଣ ଖୁସିଭରା ଏବଂ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ ନିଆଯାଇଥିବା ଠୋସ୍ ନିର୍ଣ୍ଣୟ ବହୁତ ଭଲ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ ଏବଂ ସଫଳତା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଅବଶ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ମାର୍କେଟିଂ ତଥା ପେମେଣ୍ଟ କଲେକ୍ଟ କରିବା ଭଳି କାର୍ଯ୍ୟରେ ସମୟ ଅଧିକ ବ୍ୟତୀତ କରନ୍ତୁ। ସେୟାର ରିସ୍କ ପ୍ରଭୃତି କାର୍ଯ୍ୟଠାରୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଆପଣ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କ ସହ ଛଳନା ବା ଧୋକାଧଡ଼ି ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ଚାକିରିରେ ଯଦି କହିବା, ବିଶେଷ ରୂପରେ ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତିରେ ପରିବର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଏହା ସହିତ ଯାହା ଚାହିଁବେ ସେସବୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ଏ ସମୟ ପିରିୟଡ଼ରେ ପ୍ରାପ୍ତ କରିପାରିବେ। ପ୍ରତିଟି ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ହେବ। ଚାକିରିରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ସ୍ଥାନ ପରିବର୍ତ୍ତନ ର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନୁଅଛି। କାର୍ଯ୍ୟସ୍ଥଳରେ କୌଣସି ପଡ଼ୋଶୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲଢ଼େଇ ଝଗଡ଼ା ଯେପରି ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନିଯିବ। କିଛି କାନୁନ ବା ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ ବିଶେଷ ରୂପରେ ଜଟିଳତାର ସାମ୍ନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଣାଳୀରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ପରିଣାମ ଆପଣଙ୍କୁ ହାସିଲ ହେବ। ବ୍ୟବସାୟିକ ପ୍ରତିଷ୍ଠାନରେ ଅନୁଭବୀ ଏବଂ ପରିବାରର ବରିଷ୍ଠ ଲୋକଙ୍କର ଅନୁମତି ନେବା ଏବଂ ସହମତି ଦ୍ୱାରା କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦ୍ୱାରା କାଫି ସମସ୍ୟା ସବୁ ଦୂରେଇ ମଧ୍ୟ ଯିବ। ଧନ ଲେଣ ଦେଣ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଲାଭଦାୟକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ବନିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସି ହେବ। ତା ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ପରିବର୍ତ୍ତନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା ବନଉଛନ୍ତି ତ ସେସବୁ ଉପରେ ଅମଲ କରିବାର ଉଚିତ ସମୟ ରହୁନାହିଁ। ଏ ସମୟରେ ଅଧିକତମ ଊର୍ଜା ଆଉ ନିବେଶ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗାନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନର ଗତିବିଧିରେ ନିଜର ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରନ୍ତୁ, ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ବିଶେଷ ରୂପରେ ଯଦି କହିବା, ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ତା ସହିତ ଦିନଚର୍ଯ୍ୟାକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ ବନେଇକି ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ସେଥିପାଇଁ ନିଜର ଖାଦ୍ୟପେୟରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ମନ୍ଦିର ଯାଆନ୍ତୁ ଆଉ ଭଗବାନ ଶିବଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଦୁଗ୍ଧ ମିଶ୍ରି ଅବଶ୍ୟ ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ମନ୍ତ୍ର ଓଁ ନମଃ ଶିବାୟ, ଏ ମନ୍ତ୍ରର ମଧ୍ୟ ବିଶେଷ ଭାବରେ ମନକୁ ମନ 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ ଆଉ ନିଜର ମନୋକାମନାକୁ ମାଗନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ମାତ୍ରେ ହିଁ ଭଗବାନ ଶିବ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଆଉ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଦୂର କରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଚାଲୁଛି, ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଅନ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ମନୋକାମନା ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ଅବଶ୍ୟ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଆଉ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଆସାନୀରେ ମଧ୍ୟ ବନିଯିବେ। ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ। ସଚ୍ଚା ଦିଲରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଭୋଲେନାଥ ବୋଲି ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ତା ସହିତ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।